आजेर कार्यक्रमेर रूपरेषा। भगवान हनुमानेर मंदिरेन कलर, कार्तिक पौर्णिमा ओर निमित्तेती आजेर अन्नदान, रात्रभर भजन, श्री सेवालाल महाराज, आतेर नायक, कारभारी, डायस आणि आसामी, सरपंच, पोलीस पटल्या, वा, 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 वा। तंटामुक्ती अध्यक्ष। उंदून ध्यान करणू जरूर छ। उंदूर मातेर माई भराय गोविंदा। हा, उंदून ध्यान कर नी तो आपणेन वाट मालम छेनी। हा? गोविंद एवढी ध्यान रे देख एवढी। हा, ऊच केरोच मको। पण, हा। हाव का? आज हम शिवनगरे माईती बचन आवगेचा। हाव। ई लाईटच मारे वाळतो आम्ही। देख। करेक्ट। कतराक दम काढे बिचारे, दी चार वेळा लाईट लगाय, पण ध्यानच छेनी। हाव, नशाच वस्तू ही बस। हाव। जनती टोकन काय महाराज? करताणी आजेर, हाव, ई कार्य वा, वा। संपूर्ण पूर्ण येवाळो छ। शाबास। आता हे सर्व भजन मंडळी महाराजेन काही प्रचार मरचार छ क छेनी तमने? प्रचार? अतरा महाराज गोळा आहे के? कतराक जण सफारी छेनी। हा, वो लोक नींद छेनी भडा। उंबर तरी एकही महाराज छेनी। चले गे। वो फोन लगा रे आपणे। चार पाच एक घेतोय। हा, वय दे। हव, शे महाराज आताच उतर पडे। हा, माहित करू तू काय पुरे महाराजच काय तांडे। हमने न कनेती प्रेम देवाळो हमारा यूट्यूब चॅनल, जोरसिंग नाईक यूट्यूब चॅनल, वा, वा, वा। नंदगाव। शाबास। हमारा अनिल भाऊ बलाय हमने ना। हा। आते ताणी हम ई पावदर्शन वेगो। देवेसरीक मूर्ती छेई। शाबास। आणि इंदूर दर्शन भाग्यरो तो गोविंदा। दर्शन येळो म्हणजे भाग्य वात छ। भाग्यर वात छ। नाही, भजन बोले काही, न बोले काही। हा, चालू नाही। देना कच आपणे पिसा। तू काळजी मत कर। काळजी काय, पिसा पिसा काय करी, कत्त तार सोबत आवाळ काही। अरे पिसा तो चाल रोज धर्मा भिया केला, धर्मा भिया। जनक फुफा केला गो, लागे पिसा, पिसा, पिसा। मार भेनेन जाण विचारियू म, लाडकी भेनेर पिसा लिदी कोण जको। हा। हा। अरे, ऑनलाईन कळत अब, गडबड मत कर। हा, देखला था। ए, अनिल देख रे, मोबाईल में देख। हा। हा, वय चलेगी, आटेम कोनी बेटो। हा, वन 8 लाख मिली तू वय। बरोबर छ तारो भी। करताणी म लगेच कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। कहा? हो। मित्र हो, ही जनसेवा म्हणजे विश्वर सेवा। वा, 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 वा। हाई सेवा, हो। सेवा भाया सेवा किदो, जेता भाया सेवा किदो, सुकालाल महाराज सेवा किदो, ईश्वर सिंग बापू सेवा किदो, वा, वा। शिवचरण बापू सेवा किदो। बजरंग बली सेवा किदो। ई बजरंग बली सेवा किदो। दूत, दूत। हा, वा। हा, राम प्रभुरो दूत बरताळी सेवा किदो। हा। करताळी गामोगाम मूर्ती होर। वा रे भाई। अन ओरे भंडारे पर, हा, आजेरो महाप्रसाद। वा रे भाई। धन्य मनावा। हाव। कशा को वेतो महाप्रसाद? तमने मालम छ काई दोई? हमने मालम। हा, ये बहुत घरच प्रसाद कर मेले छे। करताळी, हाव। बोलता बोलता अर्थेरा अनर्थ वेजाय, बेठी हुई मंडळी माफी मांगू छू। हाव। नतमस्तक छू, तमार चरणी पर मातो मेलू छू। शाबास। तम मार छो, म तमारो छू। वाह। येर माई चूक भूल वेजाय, म ज्ञानी नव, म पंडित नव, विद्वान नव, म तमारो छोटो सा एक हातगाडा करताळी, एक पत्रकार करताळी, तमारे ताणी पहुंचित करे बातमी म काम करेवाळो छू। महाराज बी छेनी। हा, हा। महाराजन तो दाढी रच कस। महाराजन दाढी रच। हा। रकाडोन सवारती काय? म पंडित छेनी म्हणजे? ऊच केरोच मको। बामण छेनी, विद्वान छेनी। हा। म शास्त्र मास्त्र काही छेनी। हा, मार हीच संधी छ अब। हा। फक्त चार दन रेगे छ अब। प्रचारे। हमने पाकिट आवाच, मन पाकिट आव, तमने नावच कोनी को। ऊच केला को, चार दन रेगे काय ता। पाकिट लारचा, हा। आज एक दन तो चलेगो, सवारती चार दनच छ अब हमने। हा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानरास सुपात्र। वा, वा। तया आठविता मा पुण्य राशी। साष्टांग नमस्कार माझा गुरु ज्ञाने। पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, श्री सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की, जेतालाल महाराज की, सती सावती माता की, विश्वास सिंह भगवान की, तपेश्वरी रामराव महाराज की, शिवचरण महाराज की, पवन सुत हनुमान की, सब संतन की। कसेन आजो? आजो। आबाल भारी हमार महाराज लोक रे, कसेन आजो? हो। आता गुटखा खायेन काई? हा। मावशेरी पियेन काई? आबूजी होत जाऊ जो काही तर फर। जते ताणी नीतिमत्ता रेनी, नीतिमत्ता। हा, हा। वते ताणी सेवा भाया आयेनी, सेवा भाया मळेनी बी। मळेनी, मळेनी आब। अन ओर सारू नीतिमत्ता रकाडा। जेणे करता ये जन्मेर माय आयता पुन्हा पुन्हा कोनी आवा। आपल्या हिता जो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा। वाटे देवा। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी। त्याच्या दरवा पार नाही। करतानी साधू संत। हो। रात्रभरेती हमार मित्रजन, वा, वा, वा। हा, हमार गुरु बंधु, शाबास। हा, बरका बरकान केरे छ रे, बुडता ये जेन देखुनिया डोळा। म्हणून कनवळा येत असे। करतानी जरा जागे वेजाव, जागे। वेजाव। वामन महाराज, हमार मोटो भाई, हा, रेवाळो नंदगाव तांडा, उंदूर सामुती 21 रुपया। हा, सुभाष सरपंच, म माजी, तू आजी चालेल। उंदूर सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दे। तम चिल्लर करन लायचो का 21 21? धर्मा भियार हिशेर मन पिसा देना को। कुण कुण रेकॉर्ड मेले तो मार समोर आहे। भीमराव जाधव, मारे भिया सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दे माय। धन्यवाद। हा, हमार कनेती प्रेम देवाळो गोपीचंद महाराज, रेवाळो नंदगाव तांडा, उंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट दे माय। धन्यवाद। सेवालाल। हा? हाई तारो भाई छे काई मको? कुणसो? गोपीचंद महाराज। हा, भाई छे नी। पुरे महाराजेरो भाई छे, पण तारो छे काई? मारो बी छे। पूछ करू छू। हा, मारो बी भाई छे। हा। हा। अरे, रातभर रे गोविंदा। हा, वो सर भाई केते नी। हा। अरे भाई माई के कान भिया फर रे, भिया फरतो जो। हा, धर्मा भियार रेगे जो कोई पिसा वोई बिला। मन पिसा मिसार कटाळो छेनी। छेनी, छेनी। हा। बबन जाधव ये भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दे माय। धन्यवाद। हा, गजू भाऊ नागझरी, गजू महाराज, गजानंद महाराज केवू लागा, गजू कोनी केवू, गजानंद महाराज नागझरी, वो भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दे माय। धन्यवाद। वा, वा। सेवालाल धर्मळीरो बाळा आजो आजो रे। आजो। करतानी, हा, तोन घडी घडी बलावाचा, घडी घडी। साधू संत केरे, साधू संत। सेवालालेन बलावा, सेवालालेन। सेवा भाया शिवाय देव छेनी देव। साधू संत केरे, साधू संत। हा, हिरामन जोरसिंग जाधव, युट्यूब चॅनल नंदगाव। हा, 21 रुपया नोट विषय। ओ, युट्यूब चॅनल आहे ना। काय कतर, काय कशी इंग्लिश? काय मला इंग्लिश मत केते जा। कोण आंगळी लगान टच करो। कोना कोनार माई खबर पुचाळो, घर घर देखेन मळेवाळो, करतानी आपणेन ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट दे मायचा, धन्यवाद। शाबास। करतानी केरच सेवालाल महाराजेन बलावा, लगेच कार्यक्रम समूह वळा। करतानी केरच सेवालाल गाऊ भजन नाम लेना। वा, वा। नाम लेना बोलू भजन रा। सेवालाल गाऊ भजन नाम लेना। सेवालाल गाऊ भजन। नाम लेना गाऊ भजन रा। तारे शिवाय एक झाडेरो पिळो पान सुद्धा हालेनी प्रभो, करतानी तोन बलाव। समाजेरो वालीदार छेनी तार शिवाय। सेवा भाया जन्मे नाव। हा। तो समाज कुणसे कुणसे पंथेम चले जातो, मेळ कोनी लागतो भडा। हे युट्यूब चॅनल पर रेवाते काय आपण? हे? असो बोलेन मळेवातो काय? आपण काय युट्यूब कडे हे मंडप मंडप। हाय कते दिखावा होता। हाय मंदिर फंदिर। हे? काही नाही। काही नाही। ई सेवा भायार उपकार छ। वा, वा, वा। कारण आज आपणेन नाम लेणं, आज हमारा समाजे माई भागवताचार्य। वा, वा, वा। कीर्तनकार। शाबास। हा, पठन करेवाळ लोक, वा, वा, वा। कलाकार लोक, नंगारा भजन बोलेवाळ, डपडा बोलेवाळ, ढोलकी बोलेवाळ। वा रे भाई, वा, वा। हा, संदीप? प्रदीप। हा, प्रदीप भाऊसाहेब। जाधव, हे भाव, हा, तार भावकी, तार भावकी। ओ भाव समिती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेटी दे मायचं। धन्यवाद। हा। सेवालाल गाव भजन। करतानी भगवानेन मलायेर गरजेर वात छ। सुमरने को मुख दिया, सुनने को कान, तरने को लीनता। डूबने को अभिमान। हा। दूसरो हिस्सो चावत हाई दे कहा। करतानी संत आले घरा तोची दिवाळी दसरा। दसरा। संताच्या संगती मिळो मार्ग गती, आकळावा श्रीपती वेणे पंथे। वेणे पंथे। हा, संत चरणी लागताची धूळ। वासनेचे बीज जळून जाय। आता बीज बळच। हाव। पण संत सवासेर माई रेती गोविंदा। हाई जागा छ। हाई जागा छ। हाव। हमार हो। आपल्या तर 300 घरेर वस्ती छ। काय करायची 300 घरे? आवाज काय आता पब्लिक छ काय? आता पब्लिक असो भोग भंडारा होत? छेनी। कार्तिक पौर्णिमा हमेन एकादशच कळेनी, शनिवार कळेनी, सोमवार कळेनी। हमेन ध्यानच छेनी। हाव। अरे ध्यान छेनी, ध्यान। करतानी बुडता येई जेन देखुनिया डोळा, म्हणूनी कन वळावे तासे। करतानी केरच भाईयो। हा, ये जन्मेर माई आये तो आचो काम करला, आचो काम। करतानी भजन केरो, करतानी भजन। हा। अनिल विठ्ठल जाधव ये भाव संमती सुद्धा झिलकरी जोडीने 21 रुपया सप्रेम भेटी दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हाव, जसे लारस रे। हरी नामेरो प्याला पीलो, अवगुण धोलो। हरी नामेरो प्याला पीलो, अवगुण धोलो रे। हरी नामेरो प्याला पीलो, अवगुण धोलो। हरी नामेरो प्याला पीलो, अवगुण धोलो। स्वाभिमानेती केर वात छ, म बेटो बेटो आता भजन लखो छू। ये चिठ्ठी पर। हरी नामेरो गुण गालो, अवगुण धोलो। अवगुण केती धराव? ये नामेती। ये नामेती। हाव, हाव। संत संगेती। शाबास। मीराबाई जेर प्याला पीदीच। हाव। प्याला पियो हरि नाम का, आख्या करो लाल, भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काळ। यात काळा नकामो छेनी, पण संत मेळे माई जावं लागे। फार भजन, संत मेळे मजो रे बंदा, संत मेळे मजो रे जो। हम काई प्याला पिरे कोनी काई? कुणसो? गोळारो पिरी तानी तो मोवडार मार रे सानी। हम काई पिरे कोनी। पियो नी। प्यालाच केरे तो। मोवडारोच न मोळ रो तो गोळे रोय बी। हा, प्याला केरे तो। म होळीर दन पिल्लो, होळीर दन। म वा रे वा। हा, म पिऊ चुकाऊ छू, तम काई एक चिंता मत करो। हा, ठसकारन, ठिसकारन सेरो। टाइम पास मारायचं, टाइम पास। होळीर दन पिदो, होळीर दन। राम तोन मालम दन पिदो जको। शेणगावेर माई, बारेर माई पिदो कोनी एकला। हो। तार भांज जर ऍक्सिडेंट को दन। प्याला पियो। वा। दारू पियो। हो। दारू पियो। जन्म वाई मत घालो। दारू कुणसो पियो तो? सेवा भाया दारू पीतो, जेतालाल बापू दारू पीतो, ईश्वरसिंग बापू दारू पीतो। हाव। वो जन्म वाई कोनी घाले, वो दारू पीणू लागे। हाव। का? संत मेळेर माई रंगावू लागे, संत मेळेर माई रंगेती मनक्यार उधार वे जात, उधार। करताळी भजन करो, करताळी भजन। हरी नामेरो प्याला पियो। प्याला पीनी मार मीरा छोरी। गेरा प्याला उतो पचारी। अन उतो प्याला पियो। अन नामेरो प्याला पियो। प्याला पीदो सेवालाला। समाजेमा वेगो लाला बाला। करतानी भजने पर ध्यान रेते तो करतानी मारी एवढी हात ऊपर जावत। हा, हा। हा। करतानी भजन करो भैया। वा, वा। काय? हरी नामेरो प्याला।